नमस्कार। हम जेपी द्विवेदी भोजपुरी साहित्य रचना आलोचना चैनल से रउरा सभे के स्वागत करतानी। आज पुस्तक चर्चा सत्र में हमरे भिरी जौन किताब बा भोजपुरी कविता रुचि आ रचाव, विधा आलोचना। यह किताब के रचनाकार बाणे डॉक्टर सुनील कुमार पाठक। लगातार 2 बरिस में पाठक जी के दूसर की किताब बाटे। पहल का किताब पढ़त लिखत, जौना में वहाँ के 15 गो कवि लोगन के व्यक्तित्व कृतित्व पर चर्चा कैले रहले। यह किताब भोजपुरी कविता रुचि या रचाव में वहाँ के 14 गो कवि लोगन पे के व्यक्तित्व आ कृतित्व पर चर्चा कैले बाणे, गहिरा पड़ताल कैले बाणे। अब यह किताब के बारे में कुछ बात बताओ चली हम। यह किताब के प्रकाशन वर्ष 2025। अब प्रकाशन संस्थान भोजपुरी प्रकाशन नई दिल्ली। भोजपुरी प्रकाशन सर्वभाषा प्रकाशन ग्रुप के ही, सर्वभाषा ट्रस्ट ग्रुप के ही यह प्रकाशन बा, जौन भोजपुरी खातिर पूरी तरह से डेडिकेट बाटे। यह किताब के बारे में अगर कुछ बात कही जाओ तो आलोचना के एगो और जरूरी किताब है, जौन की पढ़त लिखत के परिपाटी के आगे बढ़ा रहल बा। अब पढ़त लिखत लेखा एहू किताब के पाठक जी 2 गो खंड में बटले बाड़े। पहला खंड में आलेख बा और दूसरा खंड में कवि लोगन के ऊपर चर्चा बा। पहला खंड में यह किताब में 2 गो आलेख बाड़न सन। पहल का आलेख लाली हम भोर के, जौने में पाठक जी भोजपुरी किसान कविता के ऊपर बात कैले बाड़े। यह आलेख में भोजपुरी के आदि कवि से लेके आज तक के कवियन के परिस्थिति जनित किसानी कविता पर बढ़िया से नजर डालल गईल बाटे। पहले के किसान कविताई आ आजू के किसान कविताई में का फर्क आयल बा, वो पाठक जी के विश्लेषण में परिलक्षित होत बाटे। दूसर के आलेख जौन भोजपुरी के अस्मिता के प्रतीक हमनी यहाँ मानल जाने भिखारी ठाकुर और महेंद्र मिश्र। पाठक जी यहाँ भिखारी ठाकुर जी के ऊपर अपन ध्यान केंद्रित कैले बाड़े। हिंदी या भोजपुरी दोनों भाषावन में भिखारी ठाकुर जी के लेके काका कहल गईल बा। भिखारी ठाकुर जी के जिंदगी के हर वह पक्ष के छुए के प्रयास जौन कवि या लेखक लोग भोजपुरी में भा हिंदी में कैले बा, ओकर गहिरा पड़ताल कैले बाणे डॉक्टर सुनील कुमार पाठक जी। मने ही कहल जा सकेला कि पाठक जी का भिखारी ठाकुर के लेके उनके व्यक्तित्व आ कृतित्व के उकेरे का एगो नव प्रयास बाई। मेहनत इतना भइल होखी कि एकरा के अगर हम भगीरथ प्रयास कहीं तो वो थोड़े होखी। आई अब दूसर का खंड के ऊपर। यह पुस्तक भोजपुरी कविता रुचि या रचाव के दूसर का खंड में 14 गो कवि लोगन के ऊपर के व्यक्तित्व आ कृतित्व पर चर्चा भइल बाटे। यह खंड में जौन कवि लोग बाड़े ओमे मास्टर अजीज, राम जियावन दास बावला, सिपाही सिंह सीमंत, राम दरस मिश्र, शारदानंद प्रसाद, केशरनाथ सिंह, हरिकिशोर पांडे, बच्चू पांडे, राधा मोहन चौबे, अंजन महेश्वर तिवारी, विश्व रंजन, गंगा प्रसाद अरुण, शशि प्रेमदेव आ गुलरेज शहजाद। कवि लोगन के चयनो जोन बा
वो कवि के रुचि, रचनाकार के रुचि आ कवि के रचाव के ध्यान में राखत देखात बाटे। समीक्षक डॉक्टर पाठक ये आधार पर अपने एक कथ्य के आपन कथ्य में रखलहु बाड़ा। अपने ये कवि लोगन के चयन के अपने कथ्य में बखूबी व्याख्यायित कैले बाड़ा कि हम केकर काहे बदे चयन कैनी। तो यह तरीके से देखल जाओ तो जौन आलोचना के पक्ष भोजपुरी में कमजोर आंकल जात रहल है, वो दिशाई लगातार भोजपुरी के साहित्यकार लोगन के डेग बढ़ रहल बाटे। लोग काम कर रहल बा आ लगातार काम कर रहल बा, जौने का परिणति पढ़त लिखत के बाद रुचि आ रचाव, भोजपुरी कविता रुचि आ रचाव भा आलोचना के चौपाल। या अभी जितेंद्र कुमार जी के एगो और किताब आई है, एकरे पहले भी आलोचना पर काम भइल बा। डॉक्टर अशोक द्विवेदी जी का भी बरियार काम बाटे। तो आलोचना पर काम लगातार हो रहा बा। डॉक्टर संतोष पटेल भी एगो किताब आई है ये हाल में ही। तो अभी ना कहल जा सकत कि आलोचना के दिशाई भोजपुरी साहित्य में कम काम हो रहा बा। आलोचना के दिशाई भी काम ठीक ठाक हो रहा बा। यही के संगे हम आज के पुस्तक चर्चा के विश्राम दे रहल बानी। जय भोजपुरी।